एक बार एक डरपोक सा आदमी जंगल पाणी घूमण चल्या गया तड़के, अर वो जिस टाइम हाथ धोणा ना जोहड़ पे, उस टाइम पर बूंद आकर रुकी थी। वो जोहड़ के चारों तरफ छोटी छोटी मिंडकी बोले। वो जित भी हाथ धोण बैठे, उड़ै मिंडकी टर दे ही कर दे, वो जब डर ज्या। फेर दूसरी जगह जावे, उड़ै करे तैयारी बैठण की, फेर मिंडकी बोल पड़े टर, जब डर ज्या। इब वो दूर खड़्या होके के बोल्या, बोला, "टर टर क्या करे, क्या मर्दों को डर, धोण देंदे हो तो धो ल्यांगे, ना धो ल्यांगे घर।" एक बै एक ताऊ घर तै बणवा के चूरमा गंगा जी चल्या गया अर जाके घूम्या फिरया, फेर गंगा जी के किनारे बैठ गया। कोई सीख चूक होई, वो उसका चूरमा गंगा में जा पड़्या। इब बेचारा भूखा मरदा और के करे, बैठ के रोण लाग गया। देखणियां नै सोची, भाई इसका कोई बाळक बुळक पड़ गया होगा। उड़ै कट्ठे हो गए घणे, नै बोला, "ताऊ, कै एक साल का था?" नै बोला, "रै इब्बे बणाया था।" एक बै एक छोरा अमरीका जा रहा हरियाणे का, उसनै अपणे घरां चिट्ठी गेरी, अक माँ, आड़ै किसी दवाई सै गोळी, जब तम उसनै ले लोगे ना, थारी उम्र घट जाएगी, जवान हो जाओगे, अर या मैं थारे धोरै भेजूंगा। थोड़े से दिन में उसनै गोळी भेज दी। गोळी भेजे पाछै उन्नै ले ली अपणे जुकर लेणी थी। इब कई सालां पाछै फेर वो छोरा अपणे घरां आ गया। आए पाछै उसकी माँ लड़की बणी खड़ी गेट पे। वो समझ गया, अक हाँ, जवान हो रही है तेरी माँ। जाके पां चुचकारे, "मम्मी जी नमस्ते।" बोले, "नमस्ते बेटा, आ गया।" इब खाट कानी नजर गई छोरे की। बोला, "मम्मी, ये बच्चा किसका है यहाँ पे?" बोले, "बेटा, यो तेरा बाबू सै, गोळी घणी खा गया।" एक बै एक छोरे के बूढ़े माँ बाप हो गए गुजर के। थोड़े से दिन में उस गली में एक बाबा आ गया। वो बाबा आण के उस छोरे तै न्यू बोल्या, "बच्चा, जो यह तुम्हारी गली में कुत्ती है, इस कुत्ती के अंदर तेरी माँ का जी डला हुआ है।" बोला, "अच्छा महाराज।" उसनै तो वा कुत्ती पकड़ ली अर कुत्ती अपणे चुबारे में बैठा दी। बैठा के अपणी बहू तै बोल्या, "देखे, या मेरी माँ लागै है, जे इसकी सेवा पाणी में कुछ फर्क पा गया ना, तो लट्ठां तै तोड़ूंगा तन्नै।" इबे उसकी बहू के करे, सांझ सवेरे कदे खीर, कदे हलवा, आच्छी घी में घिल रोटी उस कुत्ती तै देवे। एक दिन उसकी बहू लेकर रोटी अर हलवा, खीर थाळी में सजा के अर उस कुतिया धोरै जाण लाग री ऊपर। इब कुतिया नै देख के कुत्ता आए जाया करे, इब छात्यां पर का कूद काद के नै क्यूकर, एक कुत्ता उस कुत्ती धोरै बैठ गया आण के। अर उसकी बहू गई भीतर चुबारे में, देख के नै सीन, वा तो उल्टी आगी नीचे। आण के नै वा बोली, "मैं कोनी दे के आई रोटी।" बोला, "क्यों ना दे के आई?" नै बोली, "के करूं, तेरा बाबू भी बूढ़ा ही बैठ्या हंसता।" एक बै एक हरियाणे की बुढ़िया दिल्ली जाकर रोड पार करण लाग री, पुलिस आळा सीटी मारे। बोला, "ताई, मन्नै कितनी सीटी मार ली, तन्नै सुणाई नी देंदा?" बोले, "ए बेटा, या के उम्र मेरी सीटी सुणन की है? जब उम्र होया करती तो पहली ये सीटी में डांक ठोक्या करती।" एक बै घर में तीन चार भाई थे और उनका बाबू था और उनकी माँ थी। तो उनकी माँ थी बीमार, तो उसकी माँ तै दवाई देणी थी बाळकां नै। तो दवाई की जगह एक पेट्रोल की शीशी धरी थी, उन्नै सोची दवाई होगी। उन बाळकां नै के ज्ञान करया, वो लेके पेट्रोल अपणी माँ तै प्या दिया। बस वा पेट्रोल पी के नै उठ के नै खाट में तै भाज ली। इब पाछै पाछै कुणबा लाग रह्या, आगै आगै उनकी माँ भाज ली। वा घणे घंट्यां में थ्याई। थ्या के नै उनका बाबू बोल्या, "एक बात सै भाई, इंजन बेशक पुराणा हो, एवरेज वा ए दे री है।" एक आदमी की भैंस खूगी, वो बेचारा परेशान रह गया, उस धोरै काटड़ा काटड़ा। इब वो बैठ्या चिंता में। एक जणा आवै, नै बोला, "रै काटड़ा का के लेगा?" बोल्लै ही नी। बेरा ना क्यां तै ना बोलदा, के बात हो रही है। फेर दूसरा आया, बोला, "रै काटड़ा का के लेगा?" उसकै उठ रहा था छो, बोला, "मैं तो काटड़ा का रिश्ता ल्यूंगा।" फेर आगे सी चाल्या, एक जणे तै बोल्या, "अरे म्हारी भैंस देखी?" इब वो बताणिया भी आई था, न्यू बोला, "लाम्बे लाम्बे सींग थे?" न्यू बोला, "हाँ।" "अर पूछड़ भी लाम्बी थी?" न्यू बोला, "हाँ, पूछड़ भी लाम्बी थी भाई।" "अर कत्ती काली थी?" न्यू बोला, "रै जमा काली, सही बोल रह्या तू।" न्यू बोला, "मन्नै कोनी देखी।" एक बै एक औरत अपणा आदमी तै बोली, "अजी सुनते हो?" न्यू बोला, "के होया भागवान?" न्यू बोली, "आज तो एक बात बताओ।" न्यू बोला, "क्या?" न्यू बोला, "ये बताओ, मैं आपको कैसी लगती हूँ?" न्यू बोला, "मन्नै बहुत प्यारी लागै।" "नहीं, फिर भी खोल के बताओ, मैं कैसी लगती हूँ?" न्यू बोला, "बता दूँ भागवान, तू मन्नै इतनी प्यारी लागै है।" न्यू बोला, "कितनी?" "इतनी प्यारी लागै है।" न्यू बोला, "कितनी?" "अरे इतनी प्यारी लागै है।" न्यू बोला, "कितनी?" न्यू बोला, "जिसी कुत्ते नै ईंट।" एक बार घट्टू का ट्रैक्टर खाचे में फंस गया अर लिकड़ै ए कोनी। थोड़ी देर पाछे उड़ै कै एक अंग्रेज आण लाग रह्या। अंग्रेज घट्टू तै बोल्या, "Hey mister, what are you doing?" घट्टू नै सोच्या अक यो हिंदी तो समझै कोनी, इसतै तो अंग्रेजी में जवाब देणा पड़ेगा। तो बोल्या, "भाई, tractor is fishing, I am घणा सारा आंगा लाइंग, पर यूं साला हिलिंग ना डुलिंग एंड फुशिंग फुशिंग करिंग।" एक बै एक छोरी बिटोड़ में गोसे पाथै थी। एक छोरा बळद लेकै उन्नै प्याण जाण लाग रह्या। बिटोड़े धोरै कै लिकड़ण लाग ग्या, उसनै बळद रोक लिए। थोड़ी देर रोक कै नै न्यू बोल्या बळदां तै, "चाल्लो नै, के तम भी आड़ै गोबर पाथोगे?" एक बै कत्ती मरियल पतला सा छोरा, जमा फूकणी बरगे उसके हाथ, अर बजार में चल्या गया अर जाकै एक छापणिये धोरै डगर गया जो शेर शार छाप्या करै बाजुआं पे। उसतै जाकै न्यू बोल्या, "ले रै, मेरे इन कब्जां के ऊपर शेर छाप दे।" वो न्यू बोल्या, "भाई साहब, इन तेरे कब्जां पे शेर कोनी छपै।" न्यू बोल्या, "क्यों, और के छपैगा?" न्यू बोल्या, "बस सांप की बामणी छपवा ले।" एक आदमी नै दो कच्छे सिमवा लिए, कत्ती नए। अगले दिन उसनै कुर्ता तो पहर लिया गोड्या ताईं का, our new सोचण लाग रह्या, "कुणसा कच्छा पहरूं, कुणसा कच्छा पहरूं?" वो इस टेंशन में वो कुर्ते कुर्ते में बाझ लिया। मंदर में चल्या गया। मंदर में आगे तै एक प्रसाद देण आली आण लाग री। उसनै सोची, "प्रसाद झोली में लिए, इसनै तेरा कच्छा भी दिख ज्यागा अर प्रसाद का प्रसाद लिया जागा।" वा आई नजदीक सी, उसनै तो झोली ऊपर नै कर ली। उस प्रसाद देण आली की नजर गई तळै नै, वा देखते न्यू बोली, "हाय।" उसनै सोची, कच्छा पसंद आ गया। न्यू बोल्या, "हाय हाय के करै सै, इसा ए एक घरां टंग रह्या सै।" एक कवि सम्मेलन में कवि महाराज के कहण लाग रे, "सड़क के ऊपर तांगा भाज्या जा, भाज्या जा, भाज्या जा।" थोड़ी देर में फेर, "सड़क के ऊपर तांगा भाज्या जा, भाज्या जा, भाज्या जा।" बस उसनै या ए बात पांच छह बै हो ली, न्यूए कहे गया। एक जणा न्यू बोल्या, "अरे आगे?" न्यू बोल्या, "आगे घोड़ा।" एक छोरा शुरू शुरू में सुसराड़ जाण की तैयारी कर रह्या। उसकी माँ और उसके और घर आळे न्यू बोले, "बेटा, थोड़ा शर्माइए, रोटी खाणे का टेम हो नै, दो रोटी खा ले नै तो नाट जाइए, बस मैं छिक लिया।" वै भी न्यू सोचेंगे, "अक बटेऊ तो बड़ा शर्मदार सै।" न्यू बोल्या, "ठीक सै, जो तम कहो मैं न्यू करूँगा।" वो पहुँच गया सुसराड़। सांझ नै रोटियां का टेम हो गया। इब एक रोटी खा ली, फिर वै बोले, "ले जीजा, एक रोटी और ले ले।" उसनै सोची, "हाँ, दो रोटियां थी की कह रखी है।" उसनै दूसरी भी धरा ली। इब उसका दो रोटियां में कड़ै पेट भरै था। थोड़ी सी देर में तीसरी रोटी आ गई। बोला, "ले जीजा, रोटी और ले।" बोला, "ना, और कोनी लेंदा, बस मैं छिक लिया।" बोला, "ले, ले, ले।" बोला, "ना, और नहीं लेंदा, मैं छिक लिया।" बोला, "ला, आधी तो ले ले।" फिर वो बोल्या, "आधी आधी तो चाहे कितनी ही आण दो।" एक बार एक गाम में एक आदमी हरिद्वार जा था, तो उसका दोस्त बोल्या, "भाई, तू हरिद्वार तो जावै सै, मेरी खातिर उड़ै तै शंख ले आइए।" न्यू बोल्या, "ले आऊंगा भाई।" तो हरिद्वार जाके नहा नू के नै अर वो गाम में आ लिया। इब उसकै याद आई, "तेरे दोस्त नै शंख मंगाया था, वो ल्याया तो कोन्या, के करूं, ये तो बड़ी भूल होई।" उसनै गाम कै गोरै एक मरया होया गधे का सिर पड़्या था, उसनै तो जोहड़ पै ले जाके वो साफ करया, रगड़ रगड़ के नै कत्ती सफेद काढ दिया। अर जाके अपणे दोस्त तै बोल्या, "ले बा, मैं तो लियाया तेरी खातिर शंख।" इब वा गधे की खोपड़ी थी। इब उसनै तो मुंह ला के ना उस खोपड़ी के मारी फूंक, कड़ै शंख बाजै था, फू दे फूक के लिकड़ गी। न्यू बोल्या, "रै बाज्या तो कोनी।" न्यू बोल्या, "बा, बखत बखत की बात सै, ना तो सारा गाम नै ना सोण दिया करदा कदे कदे।" एक बै एक आदमी मर के ऊपर चल्या गया। उसनै जाणा तो था नरक में, और उसनै स्वर्ग का दरवाजा खटखटा दिया। इब दरवाजा खटखटाया, भीतर तै लिकड़ के आया एक द्वारपाल। न्यू बोल्या, "हाँ भाई, के चाहिए?" न्यू बोल्या, "जी, मैं मर के आया हूँ नीचे तै, अर मन्नै स्वर्ग में ले लो।" न्यू बोल्या, "स्वर्ग में? कुछ अच्छे काम करे हैं?" न्यू बोल्या, "करे हैं।" न्यू बोल्या, "के?" न्यू बोल्या, "एक बार मैंने एक भिखारी को 10 रुपये दिए।" न्यू बोल्या, "और?" न्यू बोल्या, "एक बार मैंने एक भिखारण को 5 रुपये दिए।" न्यू बोल्या, "और?" न्यू बोल्या, "और तो ना करया कुछ और काम तो।" न्यू बोल्या, "ला ये अपणे 15 रुपये पकड़, नरक में भाज ले।" एक बार दो तीन लुगाई तांगे में चढ़ गी, अर तांगा आळे तै साथ साथ में न्यू कहे, "ए भाई, आराम तै चला, म्हारै तेल चढ़ै है। रे सुणदी कोनी, आराम तै चला, म्हारै तेल चढ़ै है।" तांगा आळा बोल्या, "ताई, इसमें तेल ना घलदा।" वै बोली, "और के घल्या करे?" तांगा आला बोल्या, "यो तो घोड़े ते चाले सै।" ताई बोली, "भाई, घोड़ा चढ़दा होगा फिर।"